श्री राम। लखन सिया राम। चंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। आजा आजा आजा। आजा। दुर्गा दुर्गति दूर करो। मंगल की जयकार। आके कंठ विराजो माँ। जोड़ूं मैं दोनों हाथ। आके कंठ विराजो माँ। करके बघवा मा सवारी। निकल आबे वो शेरों वाली। बोलो विंध्यवासिनी मैया की जय। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। मैया वो मैया, वो दुर्गा मैया, मैया वो मैया, वो दुर्गा मैया, हम सबके महतारी। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। डोंगरगढ़ मा बसे वो मैया, बमलाई कहाए वो। डोंगरगढ़ मा बसे वो मैया, बमलाई कहाए वो। चांपा मा तैं बसे वो दाई, मड़वारानी कहाए वो। चांपा मा तैं बसे वो दाई, मड़वारानी कहाए वो। डोंगरगढ़ मा बसे वो मैया, बमलाई कहाए वो। डोंगरगढ़ मा बसे वो मैया, बमलाई कहाए वो। चांपा मा तैं बसे वो दाई, मड़वारानी कहाए वो। चांपा मा तैं बसे वो दाई, मड़वारानी कहाए वो। मैया वो मैया, हे दुर्गा मैया, मैया वो मैया, हे दुर्गा मैया, हम सबके महतारी। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। बोलो शेरा वाली की जय। भीम खोज मा बइठे हस दाई, कल्लारी कहाए वो। भीम खोज मा बइठे हस दाई, कल्लारी कहाए वो। बागबाहरा के घुचापाली मा चंडी दाई कहाए वो। बागबाहरा के घुचापाली मा चंडी दाई कहाए वो। भीम खोज मा बइठे हस मैया, कल्लारी कहाए वो। भीम खोज मा बइठे हस मैया, कल्लारी कहाए वो। बागबाहरा के घुचापाली मा चंडी दाई कहाए वो। बागबाहरा के घुचापाली मा चंडी दाई कहाए वो। मैया वो मैया, हे दुर्गा मैया, मैया वो मैया, हे दुर्गा मैया, हम सबके महतारी। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। करके बघवा मा सवारी, निकल आबे वो शेरों वाली। करके बघवा मा सवारी। जय। हाँ, मोर कोती ल देखव ना। मैं खतरनाक टाइप के दिखत हंव। हाँ, मंटोरा, look at me, eye contact लड़ेर के देखो। एकदम डेंजर टाइप के दिखथे मौसी। मोर सकल नइ हे बहिनी, तेकर कतेक अक्कल। रात कर रेंगथन त कुकुर भूंकथे, अउ हमन मंच में भूंकथन। अब मैं एक बात बोलना चाहत हंव, अइसे धमतरी कोनो मंच नइ होही जिहां मैं नइ आए हंव। इहां पहले साल होवत न बहिनी, है नहीं, मकेश्वर वार्ड है ना, ताली बजाओ। अबे शुरू हो गे तेकर लास्ट तक कोई समय नहीं। अउ आखिरी में बइठे हंव बहिनी, अउ आखिरी में कइसना बांचे रहिथे, मलोवन टाइप के। बने बने ह ना बेचा जात। अउ लास्ट म मार्केट में जे कड़हा कोचरा रथे ना। हाँ, मोर कोती देख ना बैसाखिन। लास्ट में कड़हा कोचरा बांचे रहिथे। अब जेकर आखिरी आगे, मोर खुदे आखिरी टोली हंव। कहाँ जात हस वो? मौसी, घर जात हस? आही वो ह, आही, आही, लइका ल अमराही, ओती ल 10 काठा धान धर के आही। हाँ, आप मन ला, दाई मन ला पहिली प्रणाम करत हंव, काबर नारी शक्ति हे। अउ जीवन दायिनी धमतरी जिला, एकर सेती कहना हे कि जीवन दायिनी, जीवन दायिनी हे धमतरी जिला, जे कम से कम छत्तीसगढ़ के आधा ला इहां के पानी पलोथे। नहीं, मैं लगथे गंगरेल नहीं रहितिस ते शायद सुक्खा के मारे सब मर जतिस। त जतका जियात हव, धमतरी जिला के मन जियावत हव, तुम्हरे ऋणी हन दाई। त धमतरी जिला के बसे पावन देवी देवता माँ विंध्यवासिनी अंगार मोती दाई के चरण म प्रणाम करत, ममता मई दाई मन ला प्रणाम करत हंव, ददा मन ला प्रणाम करत हंव, नान नान लोग लइका मन ला प्रणाम करत हंव। यादव सर, बड़ दिन में मुलाकात होइस, तुहूं गोड़ छू पांव परत हंव। पीछू में बइठे हमर आदरणीय मन ला भी प्रणाम करत हंव। आयोजक समिति प्रणाम करत हंव, अउ जतका झन राम मंदिर में दान करे हव, तेकर परिवार ला मैं घोलन घोलन के पांव परत हंव। आदमी अपन अंते अंते ल देखथे ना बहिनी, त मैं अपन आप ला हाफ माइंड टाइप के महसूस करथंव। भाई, मैं कथा कहत हंव ते, त मैं समझथंव मैं पागल हंव का रे। अभी ट्रेलर ढीले हंव, पूरा फिल्म बांचे। एती ल देख, बइठ जा, ओकरे ऊपर बइठ जा। सियावर रामचंद्र की जय। नहीं गा? हैं? बढ़िया गाए हे कसम से। अब कभी कभी नहीं यादव सर, चेहरा ल देख के बोले के मन होथे। सुनइया ल देख के बोले बोले के मन होथे। हाँ, इहां डोकरी तक ह स्माइल फेंकत हे। ये आगू में बइठे पूछ ले, दादी स्माइल प्लीज। हैं, अब कथा सुनइया होना चाहिए कस। हाँ, का रखे रोगहा, कब कोन ला पॉजिटिव घोषित कर दिही। तेकर ले हांस ले, गोठिया ले ना ममा दाई। ताली बजा, तोर बीपी बाढ़ जाही। नहीं का? का रखे, जिंदगी को कोई ठिकाना नहीं है, नहीं। हाँ, कई ठन गाम सुनइया ल देखबे त बोले के मन नहीं होय। ओकरे मुंह नहीं बनत त तोर मुंह कहाँ ल बनी? अभी उसले के बाद भात रंधवाए लागी। काबर खलखल ले पचोक जाहूं मैं। मैं है ना, यहाँ कोई मंच नहीं होही, मोसी नहीं आए होहूं। बिलई माता से लेकर दानी टोला, हटकेसर, बठेना, है नी, जतका मंडली आए हव, तुंहर आशीर्वाद ला पाए हव। धन्य धन्य गांव के नर अउ नारी, तुंहर का गुन ला गांव, मोर बर दया करे भारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाए रहेंव, मैं भैंसा ल का कम दिखत हंव? टोटा भर म बूड़े रहेंव, चिखला म सनाए रहेंव, जोंक मन मोला दाई धरे रिहिसे बड़े बड़े, बीच तरिया म सुरतावत रहेंव, थकहा कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिया यादव सरइस, तरिया म बूड़े देख के मोला एक कोर्रा लगइस, कोर्रा के मार ला खा के मैं अगिया गेंव वो, चिखला ला झटकारत दाई मकेश्वर डहार भागेंव वो, मकेश्वर डहार भागेंव। आके देखेंव तरिया म हंसा मन सकला हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसरा हे। मन म सोचेंव तरिया म कोनो दिन नहीं आए रहेंव, अइसन सुंदर तरिया ल छोड़ के कहाँ कीरा तरिया म बोजाए रहेंव। बड़ा भाग मानुष तन पावा, बड़े भाग से मनखे शरीर मिलथे वो रामबती, only one piece golden chance। एक बेर मिलथे, दूसरा नहीं मिले। जइसे दूध ला चुरोबे, साड़ही बनही, साड़ही ल जमोबे, दही बनही, दही ल बिलोबे, लेवना निकलही, लेवना ल चुरोबे, घी बनही, अउ घी बने के बाद दूध बनही। गन्ना पेड़ बनायो रस, रस के बनायो गुड़, अउ गुड़ से शक्कर बन गयो, पुनः गन्ना नहीं बने रे मूढ़, पुनः गन्ना नहीं बने रे मूढ़, फेर से गन्ना नहीं बने। हाँ, भले शरीर बाहिर ले बने दिखत बड़े दाई, अंदर ला अनुभव करबे तेकर ले घटिया कोई नहीं है। नहीं, के ठन हे तोर कान ह? दू ठन, ओकर नाम हे दुकान। अउ अतका घटिया सामान, अपने सामान ला अपने हेर के फेंके ला। है नहीं, नाक ह बाहिर ले बने दिखत, एकर भीतरी के सामान निकलथे, देखे के मन नहीं होय। पॉइंट नोट किया जाए, your honour. मुंह के लार ह ठीक नहीं दिखय। आँखी बाहिर ले बने दिखथे मजूर पाँख कस। कई झन मन तो आँखी ल बने दिखय कि टेपरा टेपरा ल सोझियाए रथे। फेर एमा चिपरा निकलथे ते खतरनाक दिखथे। हैं? ये घटिया शरीर को रामायण से जोड़ लो, अरे राम मंदिर के लिए जोड़ दो और अपने नाम को अमर कर लो, अपने नाम को अमर कर लो। हैं? नहीं दाई हो, अब मोला प्रसंग मिले हे बढ़िया सुंदरकांड। हाँ, जोरदार। एकर नामे सुंदरकांड। सुन के अंदर हनुमान जी महाराज सबके सुनिस अउ अंदर चल दिस। ते सबके सुन ना जी, जेकर ला नहीं सुना मत कही। सबके सुनो और अंदर घुसो, माता शक्ति और सीता मिल जाएगा। है नहीं दाई? जे सबके सुनथे तिकरे बनथे, ओकरे सेती पुराना सियान मन कहय मौसी। सबके सुनथे रे, तेकर बनथे सामबती। अउ जे काकरो नहीं सुने, तेकर नहीं बने। त हनुमान जी सबके सुनिस हे, बनिस हे। अइसे तो भक्ति ल खोजे बर तीन झन गिस त रहेस का वो? देख, माता सीता कोन हे? भक्ति हे। भक्ति खोजे बर तीन झन गिस मौसी। कोन कोन गिस? रावण गिस, भक्ति मिलिस, राम गिस, भक्ति मिलिस, हनुमान गिस, भक्ति मिलिस, पर तीनों ल अलग-अलग रिएक्शन होइस। देख, भक्ति एके ठन हे, तीनों ल अलग-अलग रिएक्शन होइस। माता सीता हा भक्ति हे, एती ल देखना वो। ए दीदी, Look at me. ये देख ना भाई, मैं बोलत हंव ते अंते ल देखथस, यहा उमर में अंते तंते ल देखत। या बोल सियावर रामचंद्र की जय। ये देख, भक्ति खोजे बर तीन झन गिस। कोन कोन? सीता ला खोजे बर हनुमान, रावण अउ राम। त अलग-अलग रिएक्शन होइस। राम ला भक्ति मिलिस, दुनिया में विकास करिस। हनुमान ला भक्ति मिलिस, दुनिया में प्रकाश करिस, अउ रावण जबरदस्ती भक्ति लेगिस, तेकर सेती ओकर विनाश करिस, ओकर विनाश करिस। भक्ति जबरदस्ती झटके के नो हे। ये रावण ओतेक बड़ ज्ञानी होके नहीं सोचिस, उहू जानत रहिस न वो, ये दाई जाही तभे त मोर मर्डर होही, अउ दाई नहीं जाही त ददा कहाँ मोला मारही। त बने लइका अपन दाई ल पहिली पकड़थे, मम्मी। त माता सीता ल लेके चल दिस, काबर ददा आही तभे बताही कहिके। हाँ, नहीं दाई हो, ये रावण अतका ज्ञानी यादव सर आज तक कोई पैदा नहीं हुए भगवान कसम। वो बाहर से भले कुछ रहिस हे, अंदर से अच्छा रहिस, हम रहेन ओ समय। हाँ, अंदर से एकदम रावण जोरदार रहिस हे। कई झन मन ने कहिथे रावण, कसम से बोलथंव यादव सर, किसी के लिए सोचना हो ना तो हमेशा पॉजिटिव सोचो, अरे निगेटिव मत सोचो। हाँ, रावण के निगेटिव सब सोचथे, कितना पॉजिटिव था उसमें, उसको सोचो। हाँ, उसके जैसे ज्ञानवान बनो ना। कतका ज्ञान रहिस हे बड़े ददा, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण ला रावण कोलगेट करत करत पढ़ दे। का चीज में कमी रहिस ले बता? हाँ? सोने सोन के पर्दा म राक्षसीन मन छेना थोपय। फूलगोभी के बारी सोन के पर्दा, बियारा के राचर सोन के, अउ काला कहिबे, गाड़ी ओंगे के नल्ला सराख सोन के। हैं? कइसे घमंड नहीं होही? ओकर बाई मंदोदरी ह 1-1 किलो खिनवा पहिरे रहिस। एक साइड के 1 किलो, एक साइड के 1 किलो। इहाँ त हमार बाई ह चेपटहा गड़हन ला पहिरे तेन बटन खोल के रहिथे। कइसे घमंड नहीं होही? इहाँ आदमी करा दू ठन ट्रैक्टर होथे तेन ह त रेते ल धरथे। ओकर करा त पुष्पक विमान रहिस। नहीं हो, रावण कितना ज्ञानवान, बलवान भी रहिस, हिमालय ल उठा दे, एक दिन चपकइस त भागिस। हैं? अब पारिवारिक मैटर में माँ कसम ओकर ले बड़े कोई नहीं है। 18,000 वाइफ, तेकर लाइफ के ओला कोई टेंशन नहीं है। हैं? अब हम तो एक झन बाई के मारे रात दिन रामायण गावत हन। हैं? 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, धमतरी से खड़ा होतिस ते एक तरफा जातिस। रंजना देखतिस कहाँ गए वोट मन की। कइसे वो? दीपेन खोजतिस, कोन घर गए वो? कहाँ गए वो? अइसे के, हैं? ले बता, एक साइड जातिस कि नहीं? का करबे रोगहा, ओतका ज्ञानवान होके ना, नहीं बाँचिस ओकर दिया बाती। ए रावण के दरबार में, मोह के नगरी में हनुमान जाथे। अब भक्ति के बाधा म तीन झन आइस, चल शुरू करके आखिरी तक के मैं बताहूँ दाई हो। फेर एक ठन भजन गाना जरूरी हे, काबर हमी हमी थोरे गोठियाबो यादव सर, पइसा लत बरोबर मांगथे। त हम अकेल्ला काबर भूकत रहन? अउ इहाँ हर प्रकार के श्रोता आहे। नहीं जी, कई झन संगीत सुने ला आए, तेन काय कहाथे, डोकरा अपने भर ला दबावत हे। ओती नहीं बोला, डांड़ पर जे। 5000 हे, व्हाट्सएप में आए। त मैं बीच बीच ला बोलथंव, एक तो दबा के हंव, नहीं त आखिरी में बल्लू कहि दिही। फेर बीच में मैं ना बोलंव नहीं, सियावर रामचंद्र की जय। नहीं वो, ये तीन देखना, हम, लुक एट मी। देखे, सेल्फी के मारे त मर गेंव वो मैं। बोल सियावर रामचंद्र की जय। डोकरा के दाढ़ी काय सेल्फी लेबे ते? जेकर खुद सेल्फ खराब हे। सियान हो गे तहन तोर खुद सेल्फ सिरा गे। न माड़ी चले, नहीं का? तेकर ये सेल्फी लेथे। चल ताली बजा। सियावर रामचंद्र की जय। बे, तिही भर कइसे नहीं हाँसत हस वो? वो मूल चपक डरे। वो हाँसत हे, फेर अंदर अंदर। कइसे करबे काकी? तुंहर गांव देखत हों तइसे लगत हे, कोनो घर कुरिया ल चढ़ा देती, ते रहि जतेंव का। न जोरदार गांव हे गो। चल एक ठन भजन गाबो, है ना, फिर आगे के चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। राधे राधे। राधे कहो ना तो हाथ उठा दूं, मैं बार बार नहीं बोला हूं। या हर हर महादेव किहा त हाथ उठा दूं, जय जय श्री राम किहा त हाथ उठा दूं, लइकोरी छोड़। जे लइका धरे ते मन हाथ मत उठाओ, हाथ उठाए लइका ढूल गे ता। तेकर ले हाथ नहीं उठाना। नहीं, राधे। राधे। ये दे। हाँ, चल ठीक है। हरि ओम। सिया के राम चंद्र की जय। बानी रे बानी बोल मीठी वाणी, कागा जैसे अमृत के पानी, हो जैसे अमृत के पानी। कैसे जोगी ज्ञानी, कागा एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। हो एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। हाँ, दोनों हाथ से बजना चाहिए। जय हो। बानी रे बानी बोल जीवानी, कागा जैसे अमृत के पानी, हो जैसे अमृत के पानी। जैसे जोगी ज्ञानी, कागा एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। हो एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। बानी रे बानी बोल मीठी वाणी, कागा जैसे अमृत के पानी, हो जैसे अमृत के पानी। हे जोगी ज्ञानी, कागा एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। हो एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। राधे राधे। जय हो। एक बानी बोले रतना सुन ले पति देव, मोह ला भुला के हरि महिमा गा लेते। लिख डारिस हे रामायण हो गे जग ज्ञानी गा। एला जीवन मा, एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। हो एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। बानी रे बानी बोल मीठी वाणी, कागा जैसे अमृत के पानी, हो जैसे अमृत के पानी। कैसे जोगी ज्ञानी, कागा एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। हो एला जीवन मा उतारा हो जा भागवानी गा। दोनों हाथों से बजना चाहिए। सुख ला खाइस हे। अइसे बानी के महत्ता हे, झन कर नादानी गा। एला जीवन मा, हाय रे, एला जीवन मा उतारो गा भागमानी गा। हो एला जीवन मा उतारो गा भागमानी गा। बानी रे बानी बोल, मीठी बानी काका जइसे अमृत के पानी। हो जइसे अमृत के पानी, जइसे ज्ञानी काका एला जीवन मा उतारो गा भागमानी गा। हो एला जीवन मा उतारो गा भागमानी गा। हो एला जीवन मा उतारो गा भागमानी गा। हो एला जीवन मा उतारो गा भागमानी गा। दाई हो, भक्ति ला पाए बर तीन त्याग करे लागथे। दैहिक, भौतिक, हैं? ये ताप ला जब तक के नहीं त्याग करबे, तब तक भक्ति नहीं मिले। हनुमान जी महाराज ह ना दाई हो, पहिली सुरसा करा गिस, सुरसा करा परीक्षा म पास होइस, ओकर बाद सिंहिका करा गिस, अउ सिंहिका के बाद एती ल देखना हो, लंकनी ला एक मुटका मारिस, वो उही जगह छरिया हे। ओकर बाद कहाँ जाथे? मंदिर मंदिर ला खोजत हे, माता सीता कहाँ हे? पता नहीं मिलिस। अंत में विभीषण के महल में आहे बहिनी, विभीषण के भवन में आहे। हाँ, त विभीषण के भवन में ना मौसी धनुष बाण के चिन्हा हे। हाँ, रामचरित मानस लिखे, चित्र से ही चरित्र का पता चलता है, चित्र से ही चरित्र का पता चलता है। हाँ, अगर चित्र ओकर दुआरी म देखबे नहीं, ककरो घर के बात होवय, घर के दुआरी म कोनो सुभाष चंद्र बोस के लगे, भगत सिंह के लगे हे, त जान डर ये राजनीति क्षेत्र में देशभक्त होही कि है नी, ये देशभक्त होही कहिबे। अउ जेकर दुआरी में राम के नाम हे, जेकर दुआरी में धनुष बाण के चिन्हा हे, कसम से बोलत हंव, वो भगवान के भक्त होथे, भगवान के भक्त होथे। नहीं वो पहिली ओकर सेती दुआरी में लिखे रहे ना मौसी, मेहमान हमारा भगवान, मेहमान हमारा भगवान। त वो भक्त के निशानी हे, शुभ लाभ सीताराम। अब लिखथे कहाँ वो? पहिली लिखय मेहमान हमारा भगवान, अब लिखथे कुत्तों से सावधान। नहीं, अब लिखथे कुत्तों से सावधान। मोला ये समझ नहीं आवय यादव सर, कुत्तों यानी बहुवचन। अरे एक ठन कुत्ता लिखे त कुत्ता से सावधान लिखे। वो कुत्तों काबर लिखथे, मैं समझथंव, उहाँ रहिथे ततका कुत्ता हे का? भाई, पॉइंट नोट करो ना भाई। हैं? जरा सोचो, राम के नाम अंकित रहिस हे, नवा नवा तुलसी के पौधा, तुलसी के प्रकार के होथे मौसी बतात हंव। एक श्याम तुलसी होथे, एक राम तुलसी होथे, अउ एक मेमोरी तुलसी होथे, जेला दीपावली में उपयोग करे जाथे। श्याम तुलसी ह ना सांवला रथे, अउ राम तुलसी ह गोरा रथे, सादा रथे। देखे हो नहीं? बोलो तुलसी माता की। आज ए घर में तुलसी के पौधा हे ना बहिनी, मैं गारंटी देवत हंव, एक तुलसी मैया अइसे हे जेन दिन रात ऑक्सीजन देथे, ऑक्सीजन देथे, ऑक्सीजन देथे। हाँ, अउ ऑक्सीजन आदमी ला बहुत जरूरी हे। ऑक्सीजन आदमी ला बहुत जरूरी हे। आ तुलसी के पौधा ल देखिस त हनुमान जी विचार करे ल धर लिस, हैं? इहाँ त पूरा राक्षस के गढ़ हे, पूरा बॉयलर खवैया रथे, मछरी कोतरी खवैया रथे, इहाँ कहाँ सज्जन? अरे, एक न एक संत रहिथे तभे ओ गाँव ह जइथे। कई झन मन नहीं कहिथे वो, हाँ, नहीं हे गो, पूरा संत साधु सिरा गे हे। आज भी धर्म है तो अधर्म है, और एक धर्म पूरे अधर्म के लिए काफी है। एक धर्म ह कई अधर्म के लिए काफी है। सुने बहिनी, हैं? साधु कहाँ रही? हनुमान जी तर्क लगावत हे, त हनुमान जी काय तर्क लगाही वो? वो त खुद बजरंग बली हे। वो तो खुद जानत हे, फेर ओकर लीला हे। हैं? ओकर लीला हे। वो तो बजरंग बली का, वो शंकर भगवान हे मौसी। वो टेंशन टेंशन में बजरंग बली बने। बात निकल गे, बता देत हंव सुखबती। हाँ, बात निकल गे, बजरंग बली कइसे बनिस? अइसने शंकर अउ पार्वती बइठे रहिस। सुन, शंकर अउ पार्वती। त बर के खाल्हे में बइठे रहय काकी। दू ठन लइका ल पोटार के, गज्जू ला, गणेश ला, अउ कातिक ला। अउ शंकर भगवान गांजा पिए भकवाय बइठे। नहीं गा? अब वो बिचारी रोवत हे। भगवान कथे, शिव जी, प्लीज बोलो ना पार्वती, क्यों रो रही हो? लइका लोग ला धर के रोथस त मोला फीलिंग महसूस होथे। अब वो ओतका ल बोलिस शंकर जी ना, कोई भी माई लोगिन ला नहीं, काबर रोवत हस कहिबे त अउ बाढ़थे। कोई भी लेडीज रोवत ना तेकर करा झन जा, चुप रही। कोई दाई माई मन रोवत ना तेकर करा, "अई, कइसे होगे फलानीन" कहिबे ना, त अब वो रोवन दे, वो 10 मिनट में पूरा सुखा जाही। नहीं दाई, अब भगवान भोलेनाथ कथे, "काबर रोवत हस ओ, अतेक कलप कलप के?" पार्वती कथे, "टार तोला डिवोर्स दे देते तइसे लागथे।" शंकर जी कथे, "मोला काबर डिवोर्स देबे ओ? भाई काबर डिवोर्स नहीं देबो? हैं? जब ले लाय हस तब ले बर के खाल्हे म बइठार दे हस। आ दू झन लइका ल पोटारे बइठे रहिथस। ए टूरा गज्जू ह जर भीतर सोन ल खुसेर देथे। आ नहीं ते तन कल्ला कल्ला के रोथे।" उस निंदा में, त कइसे करंव? घर बना दे जी। घर बना दे, घर बनाबे त हमरो लइका मन मोटू पतलू देखही। दे तो देख तो, घर बना दे, हमरो लइका मन मोटू पतलू देखही। अंत में बइठे बइठे पबजी खेलही जी। शंकर भगवान कथे, घर कुरिया के साध मत कर डोकरी, घर बनही तहन 12 महीना में बिरला वाइट ले कहिबे। त पोटे के कंझट हे, ओते कर ले घर झन बना, घर कुरिया के साध मत करो। त लेडीज लोग जिद्दी होथे, हमर गांव के बात हे। इहां के मन ला बोल के मोर चढ़ोतरी ल थोरे मार खवाहूं। नहीं, अक्सर लेडीज लोग हमारे गांव जिद्दी होते हैं, धमतरी के नहीं होते हैं। नहीं गा, दाई मन जिद्दी होथे, बना ना। नहीं हो, तहूं जिद्दी हे नहीं बहन? हैं? बना ना। ढाला कान हे एकर मारे रे, डोकरी के मारे। अतका दिन ले तंग नहीं करिस, अब लइका लोग आगे त घर बना। विश्वकर्मा काय तोर दई बर घर बना। विश्वकर्मा कथे, का के बनावंव वो, माटी के चलही, भोसक देथे। टीपा के बनावंव वो, बेंदरा कूदथे। लेंटर ढालंव वो कथे, गरमथे। चांदी के बनावंव वो कथे, करिया जाथे। सोन के बनावंव कि, हाँ, हाँ। सोने सोन के घर बनाइस काकी। अब उद्घाटन करे बर रावण ल जियो सिम में मोबाइल करिस। हेलो रावण, कहाँ हो? रावण कथे, मंदोदरी के साथ गोपी बहू देखत हों। कोकिला हा राशि मर गे। देखत हस, एला बज्र समझत हो, नहीं, नहीं। तहूं त कोकिला कस दिखत हस। बोल सियावर रामचंद्र की जय। देख न दाई, हम हाँसत होत को बे। न दाई, नहीं। ए रावण, काहे? अरे पूजा पाठ करना है, घर के उद्घाटन करना है, जल्दी आओ। अब अक्सर महाराज दादा मन ना जजमान देख के झोला धरथे। कोनो बाम्हन दादा बइठे होही त पाँव परत हों। महाराज, ए मन ना जजमान देख के झोला धरथे। हाँ, बेटी अउ बाम्हन कतको देबे, रुंगे ल नइ छोड़े। ककरो घर के बेटी माई होय नहीं दाई, आखिरी म अपन मइके म आय रही ना तीजा पोरा बर, त साया ल चोरा के चल दिही। झोला म खुसेर देथे। अउ अतका अक्कल, अपन घर में जाके यादव सर फोन करथे, "दाई, तोर साया मोर झोला म आगे हो।" ओला त मालूम हे चोट्टी ले गया है। मैं तुंहर पाँव परत हंव, तुंहर अब्बड़ अक्कल हे, भगवान कसम। हाँ, अक्सर बेटी अउ बाम्हन कतको देबे लेगहीच हो। ओकरे सेती कोनो जगह सगा जाथे नहीं यादव सर, एमन बिदा मांगे बिना नहीं जाय। अउ हमन पाँव परथन, फटफटी शुरू। अउ ये मन नहीं बिदा देते सगा। बेरा होवत बहिनी, तब काय बिदा मांगत हस, पाँव परव रे। अब बिदा काबर मांगथे जानथव ये मन? लुगरा धर के आही कहिके। लुगरा धर के आवत देखही सगा त काय कही, "अई हमला बोझा बोहावत हस बहिनी।" कइसे बहिनी? बोझा बोहावत हस सगा, हमर बेटी पहिली, हम नइ आयन कहीं अइसने लुगरा चेंदरा लेगे बर सगा। ओला ढपेले कस करही। ढपेले कस कर, नइ लागय दाई, नइ लागय सगा। अब देवत हस तेला काय करबो दाई? तुमन कोन माटी के बने हव? टप ले झोंकिच ली। नहीं, अइसने यादव सर के बाई तको करथे, पूछ ले। पूछ ले, वइसने ताय गा। हम कई बेर देख डरे हन ओला। हाँ, वइसने झोंक ली हे, काहे कि ओती जाके तोर कइसना हे। तब ओकर कमजोर होगे नहीं, अई नेंगहा ल दे दे हे दई। मतलब हमर गांव के माई लोगिन मन के बात हे। इहाँ के मन ला नहीं बोल। मंदोदरी काय बड़े वाला झोला ल जोरो, बड़े झोला ल जोर दी। अब एती बर रावण पूजा शुरू कर दी। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि, गौरी गणेश में 51 रुपया समर्पयामि। 51 रुपया गौरी गणेश में, तोरन में 10 रुपया, 50 रुपया कलश में लगा दे। अब पूजा करे के बेर काकरो बाई के ध्यान नहीं रहे देखबे। ते हा हलावा। आवा। अब पार्वती देखत हे। पार्वती, का होगे हो? ये कहीं मांगही का? तब बाम्हन दक्षिणा दे लागही डोकरी। बाम्हन दक्षिणा मांग रावण। रावण कथे, काला मांगव, जे घर के पूजा करत हंव, तिही ल दे दे। पार्वती खाना हे, तुंहर बखनई ह नहीं, तुमन गारी देथव ते रामायण में सेटिंग रहिथे। अउ ददा मन गारी देथे ते महाभारत में सेटिंग नहीं होवय। हाँ? हाथ रे नकटा, हाथ रे दस मुड़िया, मांग लेच रे घर ला बनाएन तेला रे। भुरसी दक्षिणा। अब माता पार्वती कोती रावण ह देखय, मम्मी काय हमर घर जाबे त नहीं बनही? भुरसी दक्षिणा म पार्वती ल दे दे। पार्वती ल दे दे। रावण के बोली ल सुनिस त पार्वती कथे, मैं नहीं जांव, नहीं जांव, तुमन मैगी खाथव, मोला गेंगरवा कस दिखथे, मैं नहीं जांव। भोलेनाथ कथे, जो वादा किया वो निभाना पड़ेगा। रावण के संग पार्वती जाना पड़ेगा रे, जाना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा। त माता पार्वती काय कहे, सुन ना वो, तू बेवफा मैं जान जाता, तुझसे कभी भी दिल ना लगा। ओ सिया पिया, क्यों भुला दिया? हे मेरे गंजहा, पी के भगवा। हाँ? ये कइसे लेगा तो जेती देख ले काकी। हाँ? रावण माता पार्वती लेके जात रहय। नारद कथे, रावण, ए पार्वती नोहय, पार्वती ममहाथे, रावण ह सूंघय, दाई ल जाय बर नइ रहय, बस्साय ल धर ले। मैं एकर घर नइ जांव, बदबू करे ल धर ले। रावण उही जगह छोड़ दिस। काला? माता पार्वती ला। उही दिन किहिस, बेटा, घर ल रइहूं कहिके मैं बनवाय हंव रे, ते घर ल ले गे, आज वो घर ल जलाय बर मैं खुद आहूं। ओकरे सेती शिव जी हा, हाँ, माता पार्वती बनिस पूंछ, अउ भगवान शिव बनिस बजरंग बली, बजरंग बली, बजरंग बली। अउ बजरंग बली महाराज आय हे, काबर? आज लंका ल जलाना हे। त काकर माध्यम से? साधु के माध्यम से, ये संत के माध्यम से ये लंका ला जला के आना हे। ये उद्देश्य से ना, वो देखत हे, इहाँ कहाँ सज्जन हे ददा, इहाँ सज्जन कहाँ हे ददा? ओतके बेर नमोसी कोन जागत हे? विभीषण महाराज। एक बार ताली हो जाए विभीषण महाराज के लिए। राम आयुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। अरे नव तुलसी के वृंद तहाँ देख हरष कपिराय, देख हरष कपिराय। अउ कपि याने वानर राज हनुमान जी खुश हो गे। काबर? यहाँ कोई न कोई भक्त रहता है, कोई न कोई भक्त रथे कि खुश हो गे दाई। लंका निश्चर निकर निवासा, यहाँ कहाँ सज्जन कर वासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा, तेहि समय विभीषण जागा। ओतके बेर ओह ना राम राम कहिके जागिस। हाँ, कभी भी राम के नाम कहिबे दाई अउ जागबे ना, राम के नाम कहि जाग के देख, कसम से बोलत हंव, मैं मंच में बोलत हंव, ओ तोर दिन भर हा शुभ रही, शुभ रही, शुभ रही। हाँ, क्यों? अरे राम का नाम लेकर जो मर जाएंगे, अमर नाम दुनिया में कर जाएंगे, न पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम नाम कहिके बोल काकी, अब माँ जिए के बेर, उठे के बेर राम राम कहिके जागे, ये मंत्र हे सबले, एकर ले बड़े वैक्सीन कोई नहीं है। बिहनिया राम राम कहिके जाग, माँ कसम, नो कोरोना। मुंधरहा ल जाग के देख, फेर दुरिहा दुरिहा म रहि भाई। एके दरी ल टच करहू, झपाहू तेल में का। नहीं गा? हैं? कइसे काकी? हैं? एकरे सेती किहिस वो, का? लेगही राम ते राखही कोन? राखही राम तेला लेगही कोन? हैं? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। पालन बांका होगा उसका, पालन बांका होगा उसका, जिसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सैनिटाइजर ला काबर छींचथस बेईमान? मन तसल्ली के लिए। मन तसल्ली के लिए न दाई, जान देखो, भगवान ह ना परीक्षा ले हमर 9 महीना। ये नाराज मत मानहू, माया म जादा हो गे रेहेन ना, त हमू ला नारद बना दे रिहिस भगवान। ये दो बेंदरी बेंदरा बना दिस। अउ 9 महीना ल बेंदरी बेंदरा बन के घूम। नारद कस मोह त्याग, तब भगवान ये दे छोरिस हे। हमू 21 दिन ले डोकरी दूनों बइठे रहन वो। वो ऐसे लगा रहे, वो फूले वाला लगा रहे। अब मैं चेपटे वाला। मैं वो देख के हाँसत हँव, ते काबर हाँसत? अरे, ते बेंदरी कस दिखथस। ये तहान वो दिन ले दूसरा वाला बदलिस हे। हाँ, हमर घर के तुमन नइ देखे, मोर ले डबल हे। यादव सर देख डरे, पूछ ले। हमर शादी होइस न, त दूनों झन राहेर काड़ी रहे हन। हाँ, वो त रामायण के पइसा अतका काट करत हे हमन ला। वो भोगावत भई, मोर हा आलू चना हे। काबर? जे गांव रामायण में जाबे, खाली आलू चना। त भई, वो साइज ला बढ़ाबे करही ना। कइसे काकी? माखा पिरावत हो। ताली बजा लो। तुमन कहथा मोला भोगाए कहिके? मोर आलू चना हे। अउ वो भी 11-12 बजे रात के उठबे, कुकर में रांधथे। भाई, वो खुद तीन सीटी पार के चुरथे, त खवइया कम से कम एक सीटी पारबे। कइसे? डकारबे नहीं वो। अइसे कहिके? तुमन आने समझ गे रहे हो। ओकर बात नहीं हे। कइसे? ओकर नाम हे प्रेशर कुकर। भाई, वो खुद प्रेशर में हे, त तोर प्रेशर के का हाल होही? अरे, प्रकृति अपना पगला, प्रकृति बटलोही हे। अब माटी के बर्तन के भोजन बना के खाओ, कसम से कहता हूँ, रोग दूर भगाओ, रोग दूर भगाओ, रोग दूर भगाओ, है ना? बोल बांके बिहारी लाल की। एक ठन भजन गाबो काकी, फेर आगे चर्चा करबो। ये दे 1.5 घंटा बुलक गे। नहीं। हाँ, गऊ तुम्हार गाँव में जोरदार लागत हो। गऊ, मैं 20-25 हजार ले कम नहीं लेगहूँ, तइसे लागत। फेर कोनो नहीं लिखवावत रे। लिखइया मन खुद सुने ल बइठे। या, कई ठन गाँव भगवान कसम, नान नान टोली मन 8000, 9000 लेथे, हमर ल गिनथन त 300। त हमर कइसे हो गे रे किथे? वो लिखइये मन हाँसे ल धर लेथे, वो खुदे सुने ल धर लेथे। बोल सियावर रामचंद्र की जय। राधे राधे। ये दे, उठा दे नहीं। ठीक है, बढ़िया है। हाँ, अइसने बने लागथे काकी। हाँ, यही हे तो सरी जिनगी हे भइया। अच्छा जिनगी ही, अरे राम नाम जपो, जिनगी मत तपो। राम नाम जपो, अरे जिनगी मत तपो, एक दिन हो जाएगा खपो, राख होके खपो, है ना? तेकर ले राम नाम जपो, नहीं तो आखिरी समय में नहीं, यादव सर राम नाम नहीं निकला, मरहू देख लू। हाँ। मरे के बेर राम नाम नहीं निकले। अउ ओतका बेर दूध दही टेड़र टेड़र के पियाही। एक बात समझ नहीं लागे यादव सर, मरे के बेर काबर दही पियाथे? भाई वो सर्दी महू चबक गे ते दही पियाबे। अउ दूध दही काबर पियाथे? परिवार वाला मन जानथो, एक कंजट ह जल्दी सिरावय। ईमान से डोकरी अउ पांच चम्मच ढकेलथे। काबर एकर जतन ल मैं करत हों, तेकर ले जल्दी नंदिया जाए ददा। अइसने ताय, फेर बताहूं, एक ठन भजन सुनाहूं, है ना? हरदम सिर झुकाओ, बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हरि ओम। लखन सिया रामचंद्र की जय। सीतापति के चरण कमल में हरदम शीश झुकाया करो। जतके बेर मिल गे, ओतके बेर भगवान भजन कर ले बड़े दाई। रामचरित मानस में भाई सदा ध्यान लगाया करो। जय हो। जब तक है जिंदगी फुर्सत नहीं मिलेगी काम से। कोन ला फुर्सत हे काका, हमन तो थरहा खोचई मरत हन। सही बात है। एक पल ऐसा निकालो, प्रीत कर लो श्री राम से। एक पल तो निकाल ले वो सुखबती। दुनिया भर के मनखे मन ला रात दिन हाय छाय, हाय छाय हो गए। ए का बतात हस रे? हमर गांव में 2 बजे रात के गोबर सइते बर जाथे। वो 2 रुपया किलो का हो हे? भैंस भैंसा ल बइठन नहीं देवत। रपोटो, मैं देखत कोनो दिन में लइका ला मिला दिही का? रपोटो, कतेक रपोटही ते भाई, नहीं गा? कइसे दाई? राम कथा होथे ते मेर बइठ के हरि ओम, हरि ओम जप लेते, वइसे नहीं रहय। ओतका ल समझतिस ते बैसाखिन डोकरी सुधर जातिस। अमीर ला फुर्सत नहीं हे अमीरी में। गरीब ला फुर्सत नहीं हे गरीबी में। कतको ल फुर्सत नहीं हे देखे म रंगीन टीवी में। अउ मोह माया म लपटाय हे ओला फुर्सत नहीं हे लोग लइका अउ बीबी में। तेरा क्या होगा रे कालिया? कहाँ जाथस दीदी? बइठ, बइठ, बइठ। बइठ ना वो, एकदम मर्दानी। हाँ, घर नहीं, घर जात होही कि हो। एती तेती जाहू, जा घूम के आ जाओ। मैं घर जात होही कि बोल परे। बोल सियावर रामचंद्र की, ये कहाँ तो तार रोगहा ल कहाँ कहाँ सुने ला परे। बोल सियावर रामचंद्र की जय। नहीं का? कई झन फांसी हो जाथे। हाँ, चल ठीक हे। जिनगानी के तीन अवस्था बीत जथे, पता नहीं चले। कहाँ ल पता चलही बेटा? नादान, जवान अउ सियान। तीन अवस्था होथे मौसी। जहाँ शरीर सियाना होइस, तहन परिवार के लिए पराया हो जबे। उही ल किथे डोकरा। अउ डोकरा के मतलब? ए करा ल ओ करा, ओ करा ल ओ करा, ओ हरे डोकरा। खेल खतम। घर के मन काय किही? काय किही? काम के न काज के, गोबर के चोता। खाता है पीता बुढ़ा, रात दिन सोता। घर का काम काज कुछ नहीं होता। माथा धर के रोता, उसी को कहते हैं राम प्रसाद डोकरा। प्यास लगती है तो पनघट की याद आती है। प्यास लगती है तो पनघट की याद आती है। और लाज जब लगती है तो घूंघट की याद आती है। लाज जब आती है तो घूंघट की याद आती है। और मौत जब आती है, मरघट की याद आती है, मरघट की याद आती है, मरघट की याद आती है। 20 साल मटकना, मटकना। 40 साल मोह माया में लटकना। अउ डोकरा होइस तहाने भटकना। अउ नाती नतरा के नजर से खटकना। अउ कभू कभू सांस के अटकना। तहन जम राजा के झटकना। डोकरा ल लेगव मरघटिया म, नंदिया खाल्हे म फटकना। मोगम्बो खुश हुआ। अभी जमाना कलजुग के चलत हे कका। हाँ। 20 बरस के जिनगी, फिलिम देखई मटर मटर। मटर मटर, चुप जा। 40 साल के जिनगी बूता काम म हटर हटर। डोकरा के जिनगी जतर कतर। बेटा बहू के ताना सुनबे फटर फटर। भोजन पानी परोसही अदर कचर बसियाहा साग। अउ उमर जादा बाढ़ गे, उल्लू कस देखबे टोकर टोकर। प्राण छुटही, मरघटिया म लेग जही धकर धकर। आगे बुढ़ापा, नस बल चंगुर गे। भगवान भजन नहीं करे, दिन ह तोर पुर गे। तीर तखार के पारा परोसी, संगी जहुरिया जुर गे। चनन छइया सोहारी बरा चुर गे। यादव सर खाक जात हे। खवैया मन खा पी के रेंग दिही, सुरता ल भुला जही। जब उमर होही 80, तोर नाती कही छी। डोकरा दही दूध पी। तेरे नाम में कितना जमीन है, इधर करो जी। तेरा क्या होगा बल्लू? कोई साथ नहीं दे बहिनी, कसम से दाई, मोर बात ला मान, तोर घर ला रामायण में चढ़ा दे। ये असमंजस में फंस गे, कैसे करव, चढ़ावव कि नहीं? ना दाई, मत चढ़ा दाई, वो कोई स्वार्थी हे भैया दुनिया। मोर शुरू शुरू शादी होइस त बाई काय किहिस यादव सर मोला, तू मेरा हीरो, मैं तेरे मीना। मैं खुश हो बोला, मैं सुपर हीरो, तू मेरे कैटरीना बोला। मैं सुपर हीरो, तू मेरे कैटरीना। उही बाई 10 साल के बाद मोला काय बोलिस जानथस? तेरा तनख्वाह कहाँ है कमीना? मेरा हराम हो गया जीना, जो बाई थी हसीना, वो बन गई नगीना। हैं, एकरे सेती भैया राम के नाम ला जप ले मौसी, कोई साथ नहीं दे। हाँ, एक प्यारा सा भजन आप सबके बीच में, दोनों हाथ उठा के ताली के साथ स्वागत करेंगे। हाँ, अभी नहीं, जब भजन चलही त। पहिली ल हाथ ला उठा देथो। हाँ, चलो, जेकर जेकर हाथ हे ते मन हाथ उठाओ। हाथ हे ते मन, हाथ नहीं हे ते मन काला उठाही? गोड़ ला थोरे उठा दिही दादा। चल काकी, चल, चल, प्लीज, प्लीज बहिनी। ये हाला कानपुर। चलो हाथ उठाओ। हाँ, हाँ, वो कैमरा म आना चाहिए सबके। कैमरा। कैमरा वाला भैया, सबके लेबे हाथ उठाए के ला। बिहनिया कन ओकर घर वाला करा 5000 ले लेबो। हाथ नहीं उठाही ते। चल एक साथ, वन, टू, थ्री, फोर। के मंदिर मा गा, सिया राम ला बसा लेना। झन कर तैं नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं मन के मंदिर मा गा, सिया राम ला बसा लेना। मोर संग भाई, आजा राम के दुआरी। सुन ले मोर संगवारी, आजा राम के दुआरी। तैं राम ला बसा ले, तैं मन के मंदिर मा गा, सिया राम ला बसा लेना। झन कर तैं नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। राधे राधे, ताली बजा दे। जय हो। माया के डोरी ह बांध डारे तोला, राम के भजन गा ले तर जाही चोला। माया के डोरी ह बांध डारे तोला, राम के भजन गा ले तर जाही चोला। धन राम दया के समाजा, दो दिन के जिंदगी हे आ जल्दी आजा। झन कर तैं नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं मन के मंदिर मा गा, सिया राम ला बसा लेना। रामे भजन मिल गे फोकट मा मोला, पूजा करके पहिर दे मा तोला। रामे भजन मिल गे फोकट मा मोला, पूजा करके पहिर दे मा तोला। सुघर जिनगी मा हरि गुण गावो, ये बैरी दुनिया ला सफल बना। झन कर तैं नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं मन के मंदिर मा गा, सिया राम ला बसा लेना। ले मोर संगवारी, आजा राम के दुआरी। ले मोर संगवारी, आजा राम के दुआरी। तैं राम ला बसा ले, तैं मन के मंदिर मा गा, सिया राम ला बसा लेना। झन कर तैं नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। जय हो। हर हर महादेव। दाई हो, ओतके बेर विभीषण जागिस राम राम कहात। रामचरित मानस में लिखे मोर बहिनी हो, राम राम तहि सुमरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। है ना? अउ जेकर मुंह ले राम के नाम निकलत न काकी, ते जान डरो सज्जने। हाँ, अरे ओतका बेर तो राम के नाम निकलत हो, त राम नाम जेहि सुमरन कीन्हा, ओकर मुंह ले राम के नाम निकलिस नहीं। हनुमान जी चकित हो गे, "अरे ददा रे, यहाँ राम राम कहत हे।" ओकर आगू में रा अउ म लिखाय रहय, ओकर दुवारी में। हाँ, त रा अउ म ह न दाई, अलग-अलग लिखाय रहय, इको कम करबे गुड्डू, हैं? अलग-अलग लिखाय रहय, अलग-अलग। रा अलग अउ म अलग। काबर रावण के डर में वइसने लिखवाय रहिस। एक झन शिकायत कर दिस रावण करा जाके, "ते राम नाम जपे बर मना करथस महाराज, अउ तोरे भाई ह राम राम कहिथे रोज के, ओकर दुवारी म राम लिखाय।" अदालत में पेश किया जाए, अदालत में पेश किया जाए। ए विभीषण, काय, कस रे, काबर ते राम लिखे हस? कोन किथे गा? अरे तोर दुवारी म लिखाय हे रे राम। कोन किथे? मैं तोर अउ भौजी के नाम ला लिखे हंव। कइसे रे? रा याने रावण, म याने मंदोदरी। रा याने रावण, म याने मंदोदरी लिखे हंव, कहा ले त बता तो। अउ राम नाम जइसे सज्जन चिन्ह, राम नाम के निकलिस न बहिनी हो, त मान ले ओकर मुख ले सज्जन हे। काबर? जनम जनम मुनि यतन करही, अउ अंत राम मुख आवत नाही। जनम जनम तक तपस्या करबे बहिनी, तभो ले मुंह ले राम नइ निकलय। अब आज विभीषण के मुंह ले राम के नाम निकलत काकी। हनुमान जी समझ गे, ददा, ये कोनो न कोनो सज्जन हे। यही सन हठि करिहौं पहिचानी, साधु ते होई न काज की हानि। अब कभी भी साधु करा संगत करबे त कभू घाटा होथे बहिनी? नइ होय। ओकरे सेती सियनहा मन कथे वो, संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, अरे बासा बस ले बनारस में, तो मरना गंगा के तीर, मरना गंगा के तीर, मरना गंगा के तीर। नहीं, संगत करिस साधु के। अच्छा, एक बात बता काकी, हैं? कोन कोन संगत करिस साधु के? करिस हे? कोन करिस हे? बोलो सबरी माता की। सबरी माता संगत साधु करिस ना, कहाँ गिस? भगवान मिलिस कि नहीं? खीर, संगत कर ले साधु के, अब भोजन कर ले खीर। जब भी खा ना त खीर खा। माता कौशल्या का खाइस वो? खीर। बन गे तकदीर, चार ठन बेटा आ गे। तुमन तो अमली खात हव। अब वो देहे म रही त आमा अमली। खीर खा ना तोर लइका मीठ मीठ गोठियाही, त अमली खाबे त टूरा चिल्लाही। ये त हमरे गलती हे बहिनी, कसम से। अब हम ददा मन के गलती नो हे, तुंहर गलती हे। भाई, ते लइका ल ते पेट में राखे, हम थोरे राखे। हाँ? ते पेट में गर्भ म राखे हस, अउ अनाप शनाप ला खाबे, अनाप शनाप ला लीलबे, माँ कसम मंच में बोलत हंव। आप लोग सही रहोगे तो आने वाला पीढ़ी सही रहेगी। ये गलत, तुमन एला गलत मत लिहो, ये जिंदगी अउ सब सृष्टि हे ना तुंहरे ऊपर हे। हाँ, कयाधु सही रिहिस का? रिहिस ना। कयाधु सही रिहिस नहीं, बेटा प्रहलाद हो गे। केकसी सही नहीं रिहिस, तेकर सेती रावण हो गे। गर्भ के असर बहुत पड़थे, माँ कसम। गर्भ। आज कई झन चिंता नहीं करथे यादव सर, लइका मन आज के रामायण नहीं सुनही तइसे लागथे। कोन किथे रामायण नहीं सुनही? सुनही कब? ते सुनाबे त सुनही। हैं? अभी पिछले टोली वाला भैया बतात रहिस नहीं, हैं? हमर काका मन रामायण सुनइस, हमर ददा मन रामायण सुनइस, हैं? हमर बबा, हमन डोकरी दाई करा सुतन, हमर दादी करा सुतन, दादा करा सुतन, वो मन राम रामायण सुनावय। अब के मन दुख के साथ कहना पड़थे, इन्फेक्शन हो जाएगा कि दादा दादी करा नहीं लेगा। ए डोकरा चुम्मा मत ले, त नातिन नहीं चूमही त काला चूमही? इही ल चूमहूं कहिके तोला पैदा करे हे, मत चूम। काबर? वो का होथे किथे रे? इन्फेक्शन, एलर्जी हे। तोला चूमिस ते दिन एलर्जी नहीं होइस? जरा सोचो, यही है, कभी भी बच्चे को ना दादी दादा से दूर मत रखो, संस्कार मिलेगा, संस्कार मिलेगा, संस्कार मिलेगा। हाँ, संस्कारवान हो दाई, संस्कारित लइका होना चाहिए। राम के नाम उहू जपही, काबर नहीं जपही, ते करवाबे त कभी भैया किस नहीं। यादव सर ह हर 5 मिनट हर रोज के लइका ला हनुमान चालीसा पढ़ाओ, निश्चित है वो लइका के दिनचर्या बदल जाही, वो लइका के बात बदल जाही। बोल सियावर रामचंद्र की जय। त आप सबसे निवेदन करना चाहत हूँ दाई हो, हनुमान जी तको जात हे, हाँ, संगत करा साधु के, क्योंकि साधु के संगत करिस, सबरी डोकरी मिल गे राम। अरे खीर खइस कौशल्या, कैकई सुमित्रा मिल गे भगवान। काशी म बसिस हरिश्चंद्र, बन गे महान। गंगा म जाके कूदिस कोन? मैं एक ठन जगह बतावत हूँ, जइसे कोनो ल मरे के शौक हो गे ते। जइसे कोनो ल अचानक मरे के शौक हो गे, दाई आगू म बइठे, जइसे तोर मन बिट्टा गे, भई गे रोगहा ल मैं मरहूँ, अइसे कहिके ना, त गंगा म जाके कूद दे, कोई पोस्टमार्टम नहीं होय, डायरेक्ट मंगर मछरी पोस्टमार्टम करथे अउ ऊपर कोती लेगथे। काबर वो मरे के बेर ने मछरी लीलथे ना मंगर मन, त हाय राम, त राम नाम किथे ते डायरेक्ट ऊपर चलथे। नहीं त मरे के बेर राम नाम नहीं निकले काकी, मरहू देख लू, नहीं निकले। मरे के बेर तो देखथे रे भैया, आदमी भले किथे करनी दिखाय, मरनी के बेर, करनी मरनी के बेर दिखथे। हाँ, ओतका बेर राम राम की परिवार वाला मन, राम कहि कका, राम कहि दाई, बोलबे नहीं करय। बात निकल गे, बात ह बाढ़ जथे यादव सर। अइसने एक झन बहू बेटा मन अपन दाई के, बहू कथे, हमर सास के मुंह ले राम निकालबो, सास के मुंह ले राम निकालबो, कइसे करबो? खटिया म सुते हे डोकरी, राम कहि ना वो, बोलबे नहीं करय। त 3 दिवसीय रामायण करवाइस। हमर दाई बोलही कहिके बहू बेटा दुनों हा 3 दिन के रामायण करवाइस, तभो ले ओकर मुंह ले नहीं निकलिस। हाँ। ओकर बहू कथे, अब लीला होवन दे। पहिली जमाना के लीला पूछ यादव सर ला। रावण याने रावण। पहिली के लीला म रावण याने रावण। रावण ला देखन हमन नहीं, 4 बजे पोता दसा के बइठे रहन। लीला देखबो कहिके। होय एक बेर सूझ जान। लीला होय एक बेर सूझ जान। काबर रावण जब निकले नहीं, त हमर दाई कोरा म खुसरा। दाई रावण चल जाही त बताबे हो। त पहिली के रावण ला देख के डर्राय, अब के रावण ला देख के कुकुर नहीं डर्राय। काबर ए दरवा बने हे, चखना धरे होही। वाह, खतरनाक लीला एक जगह मौसी, खतरा लीला। राम लक्ष्मण सीता तीनों पर्दा भीतरी, राम लक्ष्मण सीता तीनों पर्दा भीतरी, तीनों झन डिस्पोजल में ढारे रहा। अचानक पर्दा खुल गे, तिरैया तीर परिस होही, ओकर चेत नहीं हे, खुल गे, देखथे सीता दाई प्लेन धसावत हे। अइसना लीला करबे वो, हैं? लक्ष्मण चखना म भिड़े रहा, राम ह बीड़ी सुलगा रहा। त अइसना त लीला करथे आजकल, धकर लकर पर्दा ल बंद करिस, ये पियकड़ू लीला बंद करो रे कहिके। त उही दिन ले लीला मन बंद हो गे ना बहिनी। अब लीला 3 दिन के होइस, तभो ले ओकर मुंह ले राम नाम नहीं निकलिस। ओकर बहू कथे, एक ऑप्शन और है। काय ऑप्शन? एकर दमांद के श्री राम ना हे, बलावा, हो सकथे देखही त बोलही। तीन बेटी, तीन दमांद हे। अउ डोकरी मन ह ना अपन सगा ल चीन डरथे, तोर ला नहीं चीन्हे। कहाँ रथस दादा? आँखी रोगहा फूट गे। अब ओतके एकर बेटी कोनो आगे, या सावित्री। बंगले चीन डरथे। अब वो सगा आही ते नइ चिन्हावय। हाँ बेटी, आ बइठ। हाँ, सबितरी। हाँ। तुही ल मरही कहिके आय हंव दाई। अब पाँव परत हे, पाँव परत हे, पाँव परत हे। मंझली बेटी पाँव परिस, चिन्हथच ओ? हाँ, सुशीला। बड़े बेटी पाँव परिस, बइठ मंटोरा। छोटे दमांद पाँव परिस, चिन्हथस दाई? हाँ, चिन्हत हंव। गैंदू, मुकेश, आखिरी में श्री राम आइस। आखिरी में श्री राम आइस, अउ श्री राम ह पाँव परिस, चिन्हथस दाई? हो। चिन्हथस वो? हाँ। कोन हे वो? मंटोरा घर के हरस। ओकर बहू कथे, "घेंच ल हंसिया म पूछ।" आखिरी म राम के नाम नइ लिस ते का मतलब के? अरे राम के नाम लिस कोन हा? विभीषण हा। जागिस, हनुमान जी बइठ गे, राम नाम। राम नाम अइसे शब्द आय दाई, राम राम बोलबे ना त सामने वाला तको राम राम किही, अउ दोनों के राम राम टकराथे ना त ऊपर वाला परम धाम खुश हो जाथे। हाँ, अतका होथे राम। परम धाम में रहइया भगवान खुश हो जाथे। काबर? राम नाम जेहि सुमरन कीन्हा। राम नाम के सुमरन करत हे काकी। एकरे सन हठ करहूं ददा, काबर साधु करा काज के हानि नइ होय। साधु कभी ककरो बिगाड़ नइ सोचय, ओला साधु कथे। बोल सियावर रामचंद्र की। जय। त का के रूप धरे हे जानथस दाई? हैं? विप्र रूप धरि बचन सुनाए। अरे सुनत विभीषण उठे तहाँ आए। करि प्रणाम पूछि कुशलाई। अब विप्र कहउँ निज कथा बुझाए। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ओ कि तुम हरि दासन मह कोई। मोरे हिरदय प्रीत अस होई। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम। करना चाहिए। हाँ, कोई जगह बाम्हन देवता मिल गे, पाँव पर, चरण छू भई, अइसे। तहू मन अछरा ल धर पाँव परे कर। अइसे। माड़ी ल मत छुए कर। अब नइ बोलन ददा, आजकल के बहू बेटा मन ला जादा बोलबे तुही ल पागल घोषित कर। ये पाँव परना हो। तहू मन घोलन के पाँव पर, हमन स्कूल में जान, यादव सर हे पूछ, लइका रहेन त, "प्रणाम गुरुजी, प्रणाम गुरुजी।" गुरुजी ल पाँव परन छू के। अब तो नमस्ते सर, तहूँ सर, महूँ सर। भाई, नाराज मत मानहू भाई गुरुजी मन ला। नमस्ते सर नहीं, पाँव पर, पाँव परे से ना ओकर चरण के धुर्रा माथा म परथे ना, तो पॉजिटिव होथे। वो वाला पॉजिटिव नहीं भाई, ओला गलत मत माने। हाँ, हाँ, वइसने मत समझहू, पाँव परेन तान होगे पॉजिटिव कहिके। हाँ, वइसना बात नहीं हे। पाँव परे से ना एकदम धन, धन मिलथे। नहीं, नहीं, नहीं वो। अब आजकल कहाँ परथे वो टूरा हनी सिंह मन? कहाँ परथे वो? कटीना ल देख के मैं हाँसथँव वो। ए चिक्कन, ऊपर ह जेवारा बोंय कस। अब ओला ते काया पाँव परही काकी, दे दे रोखवाय रहिथे गोल्ला ढीले कस। हाँ, पैंट ला देखे नहीं सकस। जेन ला देखबे तेन बोचके बोचके, चकराय चकराय रेंगत कस टूटी होय बरोबर। ओकरे सेती निहर के पानी परे खसल दिही। अउ का हाँसत हव रे? इकर मन के बोलत हव त ए मन हाँसत हे। एमन का कम हे? हाँ? भाई, भगवान बनाए बिनौरी तेला काबर साफ करत हव? डोकरी तक ह पर्स धरथे मरबे। हाँ? ये दे। भले पइसा मत रहा। अब पर्स म का रथे बहिनी जानथस? चेपटहा गढ़न बोरोप्लस, नानकन कंघी, नानकन दर्पण। कइसे मौसी? एती ल देख ना वो पिंवरा लुगरा। तोर चेत काती हे वो? भैरी हे का वो? ते नइ धरस दाई पर्स? हाँ, मत धरे कर। काय रथे ओमा? चेपटहा गढ़न बोरोप्लस, नानकन कंघी, नानकन दर्पण, लिपस्टिक अउ एब्रो। वो जेने जगह पाही तेने करा सेल्फी ली। मुंह सोझ हे तेला अउ टेड़गा करथे। अरे हमू मन जोड़ी जांवर रहे रे, अतलंग नी तपेन। गांव के बाहिर में उतारन साइकिल में, चल रेंग रे फदामा कहिके। हाँ, तो गांव के बाहिर में चढ़ावन, अब तो फटफटी सुद्धा कुरिया म खुसर जाही। कइसे हो जाहू रे? वो तो फटफटी में अइसे बइठे रहिथे यादव सर, टूरा ल मसक के मार डरही कार। अरे जादा गिरे के डर हे त ओमा त अकोड़ा हे, तेला धर ले न दादा। हैं? अउ जादा गिरे के डर हे त रस्सी म बंधवा ले। अइसे खांद ला धर रथे, खांद ला। एक झन ला पूछ परे, खांद ला काबर धरथे तोर बाई हर कहिके, तेल कम खपथे कका का। मैं कहिथंव मुड़ी बोले तेले नी लागे। ये का दुनिया बनावत हो बेटी बेटा हो? अरे भारत के लइका हो, इंडियन के लइका हो, सब इंडिया के रहने वाला भारतीय बनो, विदेशी मत बनो, विदेशी मत बनो, विदेशी। हाँ, जरा संस्कार नहीं, देखे हनुमान जी कस भक्त बनो न बहिनी हो। हाँ, हनुमान जी अउ विभीषण दोनों मिलत हे, आनंद होवत हे, एक दूसर ला पूछत हे, कहाँ रहिथस भइया, कहाँ जाथस, आओ एक भजन करबो। होगे नहीं सर? हाँ? 12 बज गे दाई। 1 बजे तक गौ माँ से मैं बिन खाए बइठे हंव। अउ तुमन खा खुआ के मोर तमाशा देखत हव। ये टूरा मन खा लेबो त बइठबो गो कहिथे। अरे 2 घंटा त आय रे, चलन उसल के खाबो कहिथन। अब ये मन ह बिहनिया के होवत ले चलन दे का? हाँ, हो कथे दादा। यादव सर, एक तो मोर डेली हे ईमान से, रोज हे, रोज चार जगह, तीन जगह, प्राइवेट, प्राइवेट कस चलत मौसी, पूरा 9 महीना कोरोना के ला भी लुवत हंव मैं। हाँ, पर सब बर कोरोना आय रहिस, मोर बर नहीं आय। मैं तो वहाँ 21 दिन के बाद ना पठौहा म तको रामायण केहे हंव। मन नहीं माढ़त रहय, एक ठन ला फोन करेंव। त इहाँ तो मना हे गो, वाह, पठौहा भीतर कहिबो ना। त पठौहा म चढ़ के रामायण करेंव, पानी गिर दिस। त कुरिया भीतर। मान ला, राम राम रामायण वाला मन के मन नहीं माढ़य। भले रामायण में अब्बड़ दुख रहिथे, फेर सुख तको रहिथे ना। टाइम बे टाइम भले खाबे, फेर जनता ल देखबे तहान भूख ह परा जाथे। काबर पइसा मिलथे तहान सबो। ले एक ठन भजन अउ मौसी, है ना, एक आध बेर आहूं त भले जोत लिहा ओ गऊ। आज तीन मंच होगे, 2 घंटा में ना, 6 घंटा गऊ कसम से पेट सब सब करत हे। आ तुमन ह तुरंत खांस खांस के सिरा गिस होही। नइ गए। फेर खाहू रांध के भंडारा में। सियावर रामचंद्र की जय। राधे राधे। हाँ, आइए एक प्यारा सा भजन, ओकर बाद यादव सर आप हमला क्षमा करहू भई, काबर कि मोला कल रुद्री म कार्यक्रम देना हे, गुहा जयंती हे, दोपहर में 12 से 3, ओकर बाद रात कन सिंघोला म कार्यक्रम देना हे, है ना? अभी रोज हे मोर 12-13 मार्च तक लगातार बुक हे। हाँ, काय करबो दाई, एकरे भरोसा नान नान लोग लइका ल पोसत हन। बोल सियावर रामचंद्र की जय। आइए एक प्यारा सा भजन, हमें यादव सर के लिए एक बार जोरदार ताली हो जाइए। काबर मंच के वजनदार, जइसे कि रथ के वाहक रहिथे ना, चलइया ऊपर यात्री ह ना बेफिक्र हो बइठथे, अउ चलइया ह डिडिंग डिडिंग करत हे, त यात्री ह डिंग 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 ही करे बर। रथ के वाहक हे, मानस रथ के वाहक हे यादव सर जी, यानी एक कृष्ण हे। हमन अर्जुन बन के बाण चलाओ, है ना? तो हमारे यादव सर भी कृष्ण हे, काबर वो यादव कृष्ण हे, येहू यादव, चार झन येहू यादव, वहू यादव, है नहीं? येहू यादव, वहू यादव। अब सगा सगा के लिए एक बार जोरदार ताली बजा दो। हाँ, सगा सगा के लिए जोरदार ताली बजा दो। एक प्यारा सा भजन आप सबके बीच में ले चलत हन, है ना? आइए, देश के लिए समर्पित। क्योंकि किसी ने कहा है, अरे मरना क्या उस सनम बेवफा के लिए, अरे मरना क्या उस सनम बेवफा के लिए, मरो मेरे दोस्तों तो वतन के लिए, तेरा मरना यूं व्यर्थ नहीं जाएगा, तुझे तिरंगा नसीब होगा तेरे कफन के लिए, तेरे कफन के लिए, तेरे कफन के लिए। आइए, राम मंदिर के साथ भारत माता की सेवा में वीर जवानों के लिए, एक भारत माँ के लिए देशभक्ति गीत के साथ हम विराम करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। बोलो भारत माता की जय। बोलो राम जन्मभूमि की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। हाँ, अब टेंशन में मत लो, हमारा देश विश्व गुरु था और विश्व गुरु बनेगा, क्योंकि यहीं के वैक्सीन पर पूरा विश्व को विश्वास है। WHO पहिली दस्तखत करत हे, WHO पहिली दस्तखत करत हे, काबर भारत के दवा ही काट करथे, विदेशी दवा नहीं काट करे। इहाँ क्लोरोक्विन नहीं जातिस ते चरपट उड़ जातिस। ओकरे सेती मोदी सीना तान के रेंगथे, क्योंकि दाढ़ी वालों का बहुत अक्कल होता है। दाढ़ी वाला है नहीं मोदी, देख के भाई कांग्रेस भाजपा वाला, हाथ जोड़त हंव नहीं गा, वो हमर देश का प्रधानमंत्री है, इसलिए गर्व है। ना मैं कांग्रेसी हूँ, ना मैं बीजेपी हूँ, मैं तो एक भारतवासी हूँ। तो मेरे प्रधानमंत्री के लिए बोल दिया हूँ भाई। बोल सियावर रामचंद्र की जय। काबर ए धर्म मंच हे ना दाई हो। भारत माता की जय। श्री राम। ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, जय शुभ दिन है हम सबका। आंखों में आंसू। लहरा लो तिरंगा प्यारा, पर्वत भूलों सीमा पर वीरों ने है प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। दोनों हाथ उठाए, देश के नाम, शहीदों के नाम। जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। बोलो भारत माता की जय। वीर जवानों की जय। जब देश में थी दिवाली, वो खेल रही थी होली। जब हम बैठे थे घरों पर, जब हम बैठे थे घरों पर, वो खेल रहे थे होली। संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जरा याद करो कुर्बानी। बोलो भारत माता की जय। और वास्तविक बात है, आज राम मंदिर बनना भी एक बलिदान का प्रतीक है। राम मंदिर बनना भी एक बलिदान का प्रतीक है, क्योंकि 500 वर्षों से है हमारे पुरखा, हमर बुजुर्ग सियान मन कतका कन के खून नइ बहे, कतका कन ओकर प्रति समर्पित नइ करे दाई हो। ये भी राम जन्मभूमि और राम मंदिर बनना भी एक बलिदान का प्रतीक है। आप सभी से निवेदन है, जो भी दान करना हो, वो मेरे राम के लिए, वो मेरे राम के मंदिर के लिए आगे आओ। और विश्व में सात अजूबा है, ये आठवां अजूबा बना के दिखाओ, है ना? सबसे पहले इसी का नाम होगा। एक गीत, कौन सा वाला आय ना? चलो ठीक है, माता के काकरो मन ला काबर टोरबे ना बहिनी, एक भजन गा दे रे लइका हो, चल गा, एक प्यारा सा भजन है नहीं, यादव सराफ के हिसाब से, है ना? ठीक है, नहीं, आइए, प्यारा सा एक वजनदार भजन, है नहीं? बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो भागवत भगवान की जय। हाँ, आय? ये पीछू कोती पंडवानी गा कथे। नहीं है पंडवानी, ओकर लिए का दिन छठी वाला ल फंसाओ। हाँ, ले ले महाराज। यादव सर हाथ जोड़े नहीं लागे दादा, है नहीं? भाई, हमर जीवन तो आपे मन के लिए समर्पित है, हैं? पंडवानी आजकल विलुप्त हो जात हे, नहीं? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। रामे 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 रामे। दाई हो। अरे सुनो मैया, अरे सुने दाई, अरे तोला वो मैं हा बतावत हूँ, बतावत हूँ, तोला वो मैं हा बतावत हूँ, बतावत हूँ। ये छत्तीसगढ़ के पूरा संस्कृति हे। एती ल देखना भाई, एती ल देखना हो। आज विलुप्त हो जात हे, है नहीं? पंडवानी, रीलो, भरथरी, कतका अच्छा लागय, है ना? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ये काबर बढ़िया हे जानत हव? या कूट कूट के संस्कृति भरे। अभी गाय हंव ते काय भरथरी हे, भरथरी ताल हे। चंदैनी कइसे होवय? मोर रेंगाथे राऊ। चलाथे भैया। यही समय के बेरा में दाई। यही समय करा बेरा में। लोरी गावत चंदा, लोरी गावत चंदा, लोरी गावत चंदा। ये चंदैनी हे बहिनी। बांस गीत जानथव रे लइका हो? बांस गीत, राजा अउ नल हा वो दाई, रानी दमयंती हो, जंगल मा ये दे वो दाई, भटकथे हो। या लंबा बांस रहा है। कतका अच्छा लागे बांस गीत। हाँ, ये छत्तीसगढ़ एकरे नाम से जाने जाथे। कतका जोरदार लगे जब नाचा होवय ता। आई हो। बला रे तोर भौजी रे। छोड़ के तो जाबे दुनिया गंगा जल। ये हरे छत्तीसगढ़। छोड़ के तो जाबे दुनिया गंगा जल। छोड़ के तो जाबे दुनिया गंगा जल। छोड़ के तो जाबे दुनिया। ओती लोटा बोहकावत देखो। आई हो। लहरा ले, लहरा ले। जोक्कड़ ऐसे कर। कैसे भाई मते? हाओ। तोर कोनो नहीं है संगवारी गंगा जल, छोड़ के ते जाबे दुनिया। तोर कोनो नहीं है संगवारी गंगा जल, छोड़ के ते जाबे दुनिया। ए हरे। तोर कोनो नहीं है संगवारी गंगा जल, छोड़ के ते पंडवानी मोरे साना ना ना। लागी। हेलो। अरे यही समय के ए दे माता दाई, बोले ओ, ए दे दाई, बोले ओ। रागी। हाँ। ए, ये रे पंडवानी। अब माता कुंती हर रोज के शंकर भगवान के पूजा करे भाई। हाँ जी। रोज के माता गंधारी पूजा करत हे रागी। अच्छा। आ धो धो चाउर ला, ए रे दाई हा, ए देव चढ़ावन लगे ना। अब माता यमुनती हो, ए चढ़ावन लगे ना। ए, अब बोले, चढ़ावन लगे ना। ए, बोलो शंकर भगवान की, बोलो रुद्रेश्वर महादेव की। बोल। हे हरे। हे माता। हे हरे छत्तीसगढ़, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना मोर नन्ना, नन्ना हो ललना, सन्ना मोरे नन्ना, नन्ना हो ललना, सन्ना मोर नन्ना, नन्ना हो, सन्ना मोर नन्ना, नन्ना हो ललना, सन्ना मोर नन्ना, नन्ना हो ललना। ए, तरी हरी ना नरी, ना ना मोर सुवना, तरी हरी ना नरी, ना ना ना, तरी हरी ना नरी, ना ना मोर सुवना, तरी हरी ना नरी, ना ना ना। चलो मन बसुरी बजावे जी हम रे, राधा नाम नाचे झुम झुम। रासे रचावे जी हाँ डोली वाला रे, मृदंग बाजे धूम धूम। सुवना मृदंग बाजे धूम धूम। ताली बजाओ। हरि हरि नाम हरे, नाम हरि शिव नाम हरि हरि नाम हरे, नाम हरि हरि नाम हरे, नाम हरि शिव नाम हरि हरि नाम हरे, नाम हरि हरि नाम हरे, नाम हरि शिव नाम हरि हरि नाम हरे, नाम। अरे काला पानी समुद्र के भैया। हाँ। यादव खड़ा हो जाई लाठी धर। अउ लक्ष्मण देख डर्राय हो। अरे एक पुत्र अंजनी के भैया छिन आवे छिन जाए हो। यादव जोशी आगे। पातर पान बबुर के भैया, केरा पान दलगी रे। पातर मुँह के छोकरी रे, बात करे बड़ दूर रे। जय हो। ये हरे छत्तीसगढ़। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। अरपा पैरी के धार महानदी हे अपार, इंद्रावतिया पखारे तोर पैया। महूँ पाँव परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो, जगदम्बे मैया। जय हो। अरपा पैरी के धार महानदी हे अपार, इंद्रावती हाँ पखारे तोर पैया। महूँ अउ काहे जानथो? कइसे कइसे रंग मा रंगे हच तैं संसार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। आगे फागुन तिहार। दोनों हाथ उठा के। रंग मा रंगे हस संसार ला, रंग मा रंगे हस संसार ला, हाय गा विधाता पाही तोर पार ला, हाय गा विधाता पाही तोर पार ला, पाही तोर पार ला गा, पाही तोर पार ला, पाही तोर पार ला गा, पाही तोर पार ला, पाही तोर पार ला गा, पाही तोर पार ला, पाही तोर पार ला गा, पाही तोर पार ला। कइसे रंग मा रंगे हस संसार ला, कइसे रंग मा रंगे हस संसार ला, हाय गा विधाता पाही तोर पार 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 ला। आखिरी मा आगे चैत। कोनो नरियर मांगथे, कोनो बाना मांगथे, कोनो नरियर मांगथे, कोनो बाना मांगथे, कोनो मांगत हावे बइगा के सामान। का लेबे सुखबती? माने नहीं माने, माने नहीं माने दुर्गा माता, माने नहीं माने दुर्गा माता, माने नहीं माने दुर्गा माता। कोनो नरियर मांगथे, कोनो बाना मांगथे, कोनो नरियर मांगथे, कोनो बाना मांगथे, कोनो मांगत हावे बइगा के सामान। का लेबे? बोकरा उकरा नइ हे दाई। सोझे मान जा वो सुखबती। माने नहीं माने, माने नहीं माने दुर्गा माता, माने नहीं माने दुर्गा माता, माने नहीं माने दुर्गा माता। बोलो बिरई माता की, विंध्यवासिनी दाई की, अंगारमोती दाई की। झूमे सबो बहिनी, झूमे सबो बहिनी, झूमे सबो बहिनी। झूमे सबो बहिनी, झूमे सबो बहिनी, झूमे सबो बहिनी। झूमे सबो बहिनी, झूमे सबो बहिनी, झूमे सबो बहिनी। झूमे सबो बहिनी, झूमे सबो बहिनी। झूमे सबो बहिनी, झूमे सबो बहिनी। माने नहीं माने। ये हरे छत्तीसगढ़। अमटहा भांटा ल खा, मुनगा ल चुचर, राजिम में नहा के, डोंगरगढ़ में खुसर, एला कथे बेटा छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़। बोल सियावर रामचंद्र की जय। एकरे सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हम गर्व होथन हमर भांचा राम। हेलो। कौशल्या हमर दीदी। सोहर हो तो लइका लोग हो, हो। ये एक कनी, बस, एक कनी। डिग डिगा डिगा वो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलावा वो, जम्मो माई पीला। डिगा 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 वो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलावा वो, डिगा डिगा डिगा। चढ़ो माई डीला।